नमस्ते, जय झूलेलाल। मां विशाखा, मुंहिंजे हिन चैनल में तव्हांजो स्वागत करे रही आहियां। अॼु असीं ठाहींदासीं ॾही पकोड़ा कढ़ी। नॉर्मली असां ॾिसंदा आहियूं कंहिंखे बेसण जी कढ़ी वधीक भाए न पवंदी आहे, त हीअ ॾही पकोड़ा कढ़ी ॾाढो सुठो ऑप्शन आहे ठाहिण जे लाइ ऐं जल्दी ई ठही वेंदी आहे। ऐं अॼु मां तव्हांखे हिन में कुझु अहिड़ियूं टिप्स ॿुधाईंदमि कि हिकदमि तव्हांजी जेका ॾही पकोड़ा कढ़ी आहे रेस्टोरेंट वांगुरु ठहंदी। त ठाहिणु शुरू था कयूं। हिते मां 400 ग्राम ॾही खई आहे। इन में असां विझंदासीं अधु नंढो चमचो हैड ऐं 2 चमचा मां बेसण खयो आहे, उहो विझंदासीं। असां हिते हैंड मिक्सीअ जे मदद सां हिनखे बीट करे छॾींदासीं। ईअं करण सां जंहिं महिल असां हिनखे भुञींदासीं त पोइ बेसण जूं गोलियूं न ठहंदियूं ऐं जल्दी ठही वेंदी आहे ईअं करण सां। ॾिसो हिते असांजी हीअ बीट थी चुकी आहे सुठी तरह सां। कढ़ी ठाहिण लाइ हिते मां खयो आहे कुकर। इन में मां विझंदसि 2 चमचा तेल। तेल हिते थोरो जीअं ई गरम थी वेंदो, हिन में असां विझंदासीं 2 कश्मीरी ॻाढ़ा मिर्च। इन सां कलर ॾाढो सुठो ईंदो। 1 साओ मिर्च, तव्हां पंहिंजे हिसाब सां वधाइण चाहियो त वधाए था सघो पिया। ऐं हिते हे मेथी दाणा अधु नंढो चमचो। हीअ थूम ऐं अदरक मां सनी सनी कटे रखी आहे, उहा विझंदासीं। 8 खां 10 थूम जूं घणी खयूं आहिनि ऐं 1 नंढो टुकड़ो अदरक जो। इन खां पोइ असां हिन में विझंदासीं अधु नंढो चमचो राई ऐं अधु नंढो चमचो असां हिन में विझंदासीं हिंग। हे असां जेको तड़के में सभु विधो आहे हिननि खे सुठी तरह सां थोरो भुञींदासीं तेल में। थूम जी सुठी खुशबू अचणु खपे। ऐं इन खां पोइ हिते जेकॾहिं तव्हांखे कढ़ी पतो हुजे त तव्हां 10 खां 12 पता विझो, ॾाढी सुठी खुशबू ईंदी उन जी बि। ऐं हिते हाणे असां विझंदासीं ॾही जो जेको असां बैटर ठाहे रखियो आहे। असांखे यादि रखिणो आहे जंहिं महिल असां इहो बैटर विझी रहिया आहियूं गैस असांखे स्लो करणी आहे। ऐं जेसि ताईं हाणे हिनखे टहिको न ईंदो तेसि ताईं असां हिनखे थोरो थोरो घुमाईंदा रहंदासीं विच विच में, छॾे न ॾींदासीं ईअं। ऐं हिते मां थोरो इहो पाणी मिक्स करे रही आहियां अधु गिलास जे हिसाब सां, छो त असां ॾही जेॾी महिल बीट कईसीं थोरो बि पाणीअ जो इस्तेमालु न कयो हुयो ओॾी महिल। असां जेकॾहिं हिनखे टहिको हणाइण छॾे ॾींदासीं त ॾही फाटी सघंदी आहे। ऐं स्लो गैस ते ई असांखे हिनखे टहिको ॾियाराइणो आहे, उहो असांखे ध्यानु ॾियणो आहे। फास्ट गैस रखंदासीं त ॾही जल्दी फटणु चालू थी वेंदी। ऐं हाणे असां हिते विझंदासीं अधु नंढो चमचो ॻाढ़ो मिर्च। जेकॾहिं तव्हांखे वधीक करणो आहे विझी था सघो पिया। पहिरियों असां साओ मिर्च बि यूज़ कयो आहे, त उन हिसाब सां तव्हांखे जीअं खपे उअं तव्हां हिन में मिर्च विझी था सघो पिया। ॾिसो ही सुठी तरह हिते टहिको आयो आहे। इनखे असां कुकर जो ढकु ॾेई करे 1 सीटी हणाईंदासीं सिर्फ़ु। पकोड़नि ठाहिण लाइ हिते मां हिकिड़ो बोल खयो आहे। इन में मां विझंदासीं 1 नंढो बसर। तव्हां चाहियो त फारू करे बसर यूज़ था करे सघो, हिते मां सन्हो बसर करे यूज़ कयो आहे। इन खां पोइ हिन में असां विझंदासीं 1 साओ मिर्च जंहिंखे मां ईअं सन्हो कटे रखियो आहे। लूणु विझंदासीं स्वाद जे अनुसार। अधु नंढो चमचो असां हिन में विझंदासीं ॻाढ़ा मिर्च। अधु नंढो चमचो असां हिन में विझंदासीं हाणे जीरो। अधु नंढो चमचो असां हिन में विझंदासीं जाण। ऐं सभई इहे मसाला हिकदमि मिलाए छॾींदासीं बसर सां। इन खां पोइ हिते मां खयो आहे 100 ग्राम बेसण, उहो असां विझंदासीं। ऐं सभु मसाला हिकदमि बेसण सां मिलाए छॾींदासीं। हिते मां मिठी सोडा न यूज़ कई आहे भजियनि जी, छो त हे जीअं ई कढ़ीअ में वञी करे बॉइल कबा सुठी तरह सां उन्हनि खे टहिको हणाइबो त हे नरम थी वेंदा आहिनि। ऐं थोरो थोरो करे हाणे असां हिन जो अटो ॻोहींदासीं। पहिरियों वधीक हिक महिल पाणी पवंदो त गोरियूं थींदियूं बेसण जूं।
ऐं असांखे हिन ईअं बैटर ठाहिणो आहे की असां चमचे जी मदद सां ई तईअ में विझी सघूं पकोड़ा फ्राई करण जे लाइ। ईअं असांखे हिन बैटर तयारु करणो आहे। ॾिसो हिते असांजो हे पकोड़नि जे लाइ मसालो तयारु थी वियो आहे। असां हिनखे हिकदमि सिधो बि न कयो आहे पर हिकदमि घाटो बि न कयो आहे की चमचे जी मदद सां असां पकोड़ा न फ्राई करे सघूं। ऐं हिते असांजो हे तेल गरम थी वियो आहे। थोरो असां इहो सड़ियल तेल विझंदासीं पकोड़नि जे मसाले में। हिन सां पकोड़ा हिकदमि अंदरां मुलायम सुठा बीहंदा आहिनि। ऐं हीअं पोइ चमचे जी मदद सां असां हिन में पकोड़ा विझंदासीं। हिते असां नंढी साइज़ जा पकोड़ा ठाहे रहिया आहियूं। तव्हां चाहियो त वॾा ठाहे था सघो, पर कढ़ीअ में जीअं वेंदा आहिनि हे थोरा फुलंदा आहिनि, इन करे मां हीअं नंढा ई रखिया आहिनि हिते। ॾिसो हिते पकोड़ा असांजा तरिजी विया आहिनि। ऐं हाणे असां हिन में कढ़ीअ में विझंदासीं लूणु। तव्हां ॾिठो हुयो पहिरियों असां कढ़ीअ में लूणु न विधो हुयो छो त ॾही फटण जा चांसिस हूंदा आहिनि हुन में। त कढ़ी हिकदमि जेॾी महिल टहिको थी थो वञे, तयारु थी वञे, ओॾी महिल ॾहीअ में असांखे लूणु विझणो आहे। ऐं हाणे असां हिन में विझंदासीं पकोड़ा। हिनखे असां टहिको अचणु ॾींदासीं। 5 खां 10 मिंट असां हिनखे टहिको हणाईंदासीं, वधीक न। ऐं सीटी न हणाइणी आहे, सिर्फ़ु ईअं टहिको हणाइणो आहे असांखे। ॾिसो ॾही असांजी हिकदमि थोरी बि फटी न आहे ऐं कढ़ी हिकदमि सुठी तरह सां तयारु थी आहे असांजी। त इहे असांखे टिप्स ध्यानु ॾियणियूं आहिनि। पहिरियों त बैटर विझण महिल गैस ढकी रखणी आहे ऐं टहिको अचण ताईं हुनखे घुमाईंदे रहणो आहे। ऐं लूणु असांखे एंड में ई विझणो आहे। त इहे ॾही पकोड़ा कढ़ी तव्हां जीरा राइस सां सर्व करे ॾिसो, ॾाढी ई सुठी लॻंदी आहे। ऐं हीअ रेसिपी तव्हां ज़रूरु ट्राए करे ॾिसो। कमेंट करे ॿुधाइजो तव्हांखे कीअं लॻी। पसंदि हुजे त प्लीज़ शेयर कयो, लाइक बटन दॿायो, सब्सक्राइब कयो मुंहिंजे चैनल खे ऐं बेल आइकन दॿायो जीअं न्यू वीडियोस तव्हांखे मिलंदा रहनि। वरी मिलंदासीं नई रेसिपीअ सां। तेसिताईं बाय।